जल्दी दे वो, टाइम वेस्ट मत कर। वीडियो बनाना है, लेट होही ना। माता मंदिर गे रहे ना मनो दिन। तो ये मम्मी छोड़ के गे हे मोर बर। ये देखो मस्त अंडा है, ये पिए के और ये मोर आम। तो ये खाते हैं, उसके बाद चलते हैं आधा एक घंटा बाद जिम। तो चलो अंडा पहले खाया जाए। मस्त, मजा आ गया भाई। कुछ नहीं। तो ये देखो, ये देखो, क्या अंडा रोल काबर लाएस रे? सुभाष तो खाए अंडा। चिकन रोल होही। सुन ना, सुभाष तो खाए। अंडा रोल है? अरे, अंडा तो मैं खाते रहिथों, चिकन लाना रही। नहीं, तब बोल कहाँ एक का। अरे, एला थोड़ी खोले में है। कागज जोजवी तो कागज के साथ खाथे वो। आधा काटे के हेत्ता। ले ठीक है, काटन दे, हट, हट, चल। लाना ही रहिस तो सब झन बर ला लेतिस, तीन चार ठन, यहाँ का है एक ठन ना मा। दे भैया, खाया जाए मस्त। तीन चार ठन नहीं, मैं समझ के लाया हूँ। तो अभी होवत हे रात और मैं आ गया हूँ जिम से। आज मोर लेग डे रहिस हे और मम्मी बनाए हवय, देखो का सब्जी बनात हे, ये वाला सब्जी तेलपिया मछली बनावत हवय, जो कि मैं तेलपिया सब्जी में नहीं खावँ, सिर्फ बड़े मछली सब्जी में खाता हूँ। तेलपिया ला ना तलवा के खाता हूँ, तो ये तलवा के निकलवा दे मस्त। और मोला काबर कि ये हमर बर दाल बनात हे मम्मी ह, दाल और थोड़ा सा चावल, मतलब सब्जी में नहीं खान कहिके दाल बनात खाना। तो मैं बोले हूँ अंडा अउ दो ठो उबाल और थोड़ा सा मछली, मस्त ये खाता हूँ। अब खाना खाए के अगर मन करगे रात कन भूख लगिस तो थोड़ा सा खा ला, तो ये खा लेथन अभी। तले वाला में ना मोला मजा आ जाथे भाई, तले वाला जो मछली है ना ओकर स्वाद, वाह क्या स्वाद आथे, मजा आ जाथे। तो वो खाथन। चलो नमक डालेस वो? ये डालो। जल्दी डाल, जल्दी रख भैया, खाथन। बॉटल ठीक ठीक। तो मजा आ गया भाई, मजेदार। देखो खाना खाए के बाद हमन आइसक्रीम खाथन, ये बेचारी भी खाहूं करके है। देखो ये दे दे, देखो देखो, खाथे ना ये आइसक्रीम खाथे बबली है। ये ले बबली, ये ले। मम्मी हा अपन ला ना तोड़ के थोड़ा सा देही, देख कटोरी में दे दे, कटोरी में महू ला। कटोरी में दे, इसने नहीं, चिप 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 करथे, मजा नहीं आए। जल्दी दे वो, टाइम वेस्ट मत कर। वीडियो बनाना है, लेट होही ना तो तीही जानबे। फिर मोला वैसे उठे लगे। हाँ, तो आधा घंटा बनी से। हाँ, दे भाई। ना, ये मन आज घूमे ल गे रहिस। खत्म हो गया ना। घूमे ल गे रहिस आज ये मन हा सिंगारपुर। अउ कहाँ गे रहा? मनकुदीप। मनकुदीप भाटापारा एरिया। मनकुदीप पूछ मेरे देवरी नीरज मन के घर के आगे। वाह। अरे यार, उघरा ले, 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 अरे कुछ नहीं, हम, ये देखो, महू उघरा हूँ। चल, चल, बजा, बजा, बजा। वाह। ले ना, गाना, गाना। अरे यार। ले ना, ले ना। एला, एला ऐसे ढंग से। काते मतोना। जल्दी, जल्दी कर। ले, ले। ले। काते मतोना, मतोना, काते मतोना, खवाए मोला वो, मैं तोर हो गयो रानी, सराबोर हो गयो, काते मतोना, आजा रे नाती, आजा रे, आजा रे, सुन, सुन मोर मया पीरा के गंगवारी रे। आजा मैं आती, आजा रे, आजा रे। नहाए जाबो बंद कर भाई, हमन ला जाना है अभी मैच खेले बर, मतलब प्रैक्टिस बर गाना बजावत टाइम। तो ये हमन मंदिर घूमे बर आए हन, एमजी रोड वाला। ये हरे स्वराज, मोर दोस्त, हम दोनों हैं। बंजारी माता मंदिर गे रहे ना मनो दिन घूमे बर, ओकर वीडियो नहीं बना पाए हूँ। बाकी कैसे लगे? ठीक, ठीक। तो यहाँ घूम के आता हूँ। बहुत अच्छा व्यू है भाई, मतलब यहाँ पे आके तय तो कई बार आ चुके, मैं नहीं गे रहे हूँ नाम से। हाँ। चल, यहाँ अंदर से आथन, दर्शन करके फोटो वोटो खिंचाबो सोचत। पॉजिटिवनेस। हमन थोड़ा सा फोटो खिंचा लेथन सोचत हन, इतना अच्छा लोकेशन वहाँ था। थोड़ा सा खिंचाथन, ओकर बाद जाबो। मैं अभी बलौदा बाजार निकलहूँ, अभी ऑफिस जाही अपन। तो चलो फोटो खींच लेथन। अभी खाना खाए बर बैठे हन, देख सकत हो खाना में का का हवय। ये देखो थोड़ा चावल आज, अचार, ये सब्जी, ये आलू। अब ये लाए हवय, ये देखो चिकन, अच्छा रोस्ट ये ला लाए हस। प्याज ला दे पहली। माँ, प्याज लेबे का? क्या मजा आ जाएगा आज तो खाना खाने में। त बोल, लेके देखन दे दो चार पीस, अगर अच्छा लगे तो ले ले वो। चिकन और ये लेग पीस हटाओ, ये कुरकुरे टाइप तल दे, थोड़ा सा दे न रे छोटे से। एक आध ठो डाल ना वो। अतका काफी है रे। ये आमा ला मोर भाभी ह रख दे रहिसे, अभी देवत हे। खाए के टाइम दे जाथे त लुका के रख देथे। चुप ना, ऐसे कुछ भी मत बोल, आज तक कुछ चीज ऐसे काम भुला जाथे हमेशा, जेन भी चीज रही ना, सब्जी अब्जी बनाए रही, उही ल भुला जाथे दे बर खाए के टाइम ना वो। काबर भुलाथे? बाकी अच्छा लगत इहू ह। अब उसने देखा था, मैं एक दो ठन डाल तो। आज तो मजा आ गे। मछरी नहीं खान भैया, यही अच्छा लगथे। मतलब तेलपिया मछरी से अच्छा ये सब लगथे ना रे। बड़े मछरी भले खा लेथन। मोला देना। अभी हमन गे रेहन कूलर लाए बर, देखो ये वाला लाए हन। 1 घंटा लग गे रिहिस, काबर कि यहाँ परेशान हो गे रहेन थोड़ा सा, गर्मी ज़्यादा लगत रहिस हे, अउ ये कूलर के बहुत जरूरी रहिस, त ये वाला लाए हन। अब ये चालू होथे ना, मस्त लाइट जलथे, देखो ऐसे। जैसे रात को रात को अंधेला अंधेला त ये मा जल जाथे, ऐसे करबे त लो मा क्या हवा देथे, लेकिन बंद कर देथन अभी। अउ लाए हन दइसने दू ठन, यही लाए हन। ये देखो, ये मस्त है, येला लगा दो ऐसे, एक अउ ये अउ एक ये, एमे लगा के ऐसे रखो। चार्जिंग चढ़ाए में दिक्कत होथे ना, सोए रहिथव त एमे ऐसे चार्जिंग चढ़ाए बर ही काम आही कि घरे हो। तीन साइड है, हाँ, तीनों डहार ले खींच के हवा फेंकी। सोटी है। पर्दा लगा दिस ले। सोटी। तो चश्मा टूट के जाना है, ला लेबे का? फेविक्विक हवय। ये दे, दे मेरा टूट के। ये प्लास्टिक का शायद, पता नहीं। ये भी हल्का सा। तोड़बे मत ओला, वो फेविक्विक में चिपक दी। तो मैं अभी लाल गे रहूँ वहाँ पे, देखो रैक्सीन। मोर गद्दा म ना ये दे सुसु कर देथे बिल्ली ह, तेकर सेती। अब ये लाल गे रहूँ हेयर ड्रायर। ये लगातार, अब चलाना है ना तो लगातार ऐसे मत चलाओ, ऐसे कम चलाते हो इसी, इसी, फिर थोड़ा टाइम बंद कर दो, फिर इसे चलाओ, ऐसे, ऐसे वाला लगातार चलाबे ना तो कोई भी ड्रायर हो, महंगा भी हो, तेनो ह खराब हो जाए। बता देता तुम्हारा। तो ये सब लग जाता है ना। रखाएंगे ना पापा, टेंशन। अगर अलमारी में रखाएंगे। बाल वाल सेट नहीं हुआ ना, कहीं जाबे तो ये यार। लाख चिपका दो, बेटा, नहीं तो ला दे माँ, जा फेविक्विक ला दे, मैं घाम ले बाद में लाहूँ। घाम ले अभी चाह मैं चिपका के रख नया चश्मा दे दे, लायक ते मन ला। इतना सारा हवा मैं नहीं दूँ, लेकिन मोर वाला नया ले लेबो बोले। दूसरा ले लेबो, ये वाला नहीं। देखा कौन मेरे टूटे हैं? अरे वो बन जी, दूसरा वाला ला देबो ना यार। ये देखो रैक्सीन, अब ये है ना, मोर बिस्तर में आके सुसु नहीं करे। मैं गद्दा ल इही मेर बिछा के सोथव ना, त आके सुसु कर देथे साले। कभी काल एकदम, हाँ, लेकिन गद्दा खराब हो जाथे, ओकर चक्कर में धूप में रखेन। अभी जब तक मोर रूम ऊपर बनही नहीं, बनवाना है अभी वो रूम ला बाद में, तब तक के मैं यहीं सोथव अउ गद्दा ल यहीं लाथव, काबर कि सोफा वोफा वाला यहाँ जगह है तो बेड यहाँ आए नहीं सके। तो एक ऑप्शन है वही गद्दा वाला बढ़िया। एक दो बार सुसु कर दे आके, काहे कि जैसे कि अभी यहाँ ए दे, यहाँ खिड़की ल बंद कर दे हमन, ठीक है। अब यहाँ एग्जॉस्ट के ऑप्शन नहीं रहे, खिड़की खुले रहिथे ये वाला हा, तभो ले यहाँ हवा इतना अंदर नहीं आ सके कि गरम हवा बाहर जावे, ओती ल कूलर चलथे। तो गेट ला बंद कर देबे ना, दंदिया जाथे। तो गेट ला खोल के सोए ल पड़थे, अउ सोबे ना गेट ला खोल के, गद्दा म सुसु कर देथे एक दो बार। तो अब गेट ला खोल के मस्त ठसन से सोहा, आ भी जी त कोई फर्क नहीं पड़े, सुसु करही त गद्दा खराब नहीं होवे, यही नाम से। अउ ये वाला साला एसी लगवाना है बाद में, अब ऊपर बनही तब एमा एसी लगवाना है, पैसा बहुत लगही, ते नाम से नहीं करत है। बाकी गर्मी तो बहुत लगथे, उमस में खतरनाक। अब एग्जॉस्ट फैन ला निकाल देन हमन, एग्जॉस्ट लगाए च नहीं हन, मतलब पैक कर देन खिड़की ल, तेकर कारण। भाभी अभी मइके गे हवय, एक हफ्ता, मतलब कुछ दिन हो गए भाभी ल मइके गे अभी। अउ ये वीडियो ब्लॉग मोर पास पड़े रहिस बहुत सारा, पुराना ब्लॉग पड़े रहिस, ओकर बाद क्रिकेट मैच देखे ल गे रहे, ओकर बाद अभी बनावत हन, तो सब ला मैं मिक्स करके डाल देथव, काबर कि क्लिप एती ओती हो गए तो आप मन देख ला। तो अभी मैं अब देला चिपकात हूँ। अभी का है कि मैच वैच गए हों तो मोर टाइम नहीं रहिस, तुरंत तड़फड़ गए हों तो एडिटिंग नहीं कर पाए, फिर एती केती ब्लॉग बन गए ना। तो आज मिक्स देख लो आप मन ला, तब अच्छा लगी। मिक्स में भी चल जाथे कभी कभी। ये चश्मा अच्छा वाला है, महंगा वाला सारा कांच वाला, तेकर सेती देला बनावत हूँ। मैं बनात आज मटर पनीर, ये देख मस्त। ये बहुत दिन बाद ही बनिस हमर यहाँ, मुर्गा ही बनथे नहीं तो पनीर। मन ला भी बनाना है, देखो वो दे टीवी रखा है ना, एला फेंके वाला बनाना है। फुटही है टीवी है फुटही, लेकिन एला दू बार शॉट लेना है ना, तो एक बार बचा के रखना है। तो मेर गद्दा लगात हन, मैं ए मेर एला फेंका वो मेरन, तो पहली बार में मत फूटे, दूसरी बार में पूरा चूरा चूरा वाला दिखाना है। तो एक बार फेंक लहा ना, ओकर बाद तेकर सेती हमन गद्दा ल बिछावत हन, कम से कम एमा फेंका। अउ बिछा दे उइती आगे आगे थोड़ा सा, तहन ओकर बाद फेंका। चल चल, नहीं लगे, रख दे, रख दे, रख दे, रख दे, हो जी, चल रख दे, रख दे, हो गे, रख दे नीचे रख। माँ नीचे भाग गे कि बे जेन ला लाए हों। ये देखो मस्त मोर मम्मी जाला मेकड़ा साफ करही कहिके मस्त बड़े वाला लाए हों, अच्छा वाला। हाँ, ओला टाइट कर देव मेरन। अउ ये साबुन आबुन रखे के, खैर हवय साबुन आबुन रखे के, तभो लाए हों मस्त वाला। ये पर्सनल मोर अलग साबुन रखाही एमा, का है कि पसीना वसीना हो जाथे। हाँ, ये दे जाला ल साफ करो, दे देखो हम जाला है। त अउ कम हाइट वाला मिलतिस, लेकिन मैं ज्यादा हाइट वाला लाए हूँ, ताकि माँ के हाथ पहुँचा कहिके। ये दे। अब देख, सब डहर पहुँच जी, अउ मोला मुही ला जौंथे ना काम ही है, ये चीज ऐसे कर, ऐसे कर, ठीक है, तेकर में। ये दे, निकाल के बढ़िया दे। ये मोर सामान। दिया हुआ जलावे ना, तेकर नाम से हो जाता। ये देखो, मस्त वाला एक अउ चश्मा लाए हूँ, पता है, चार पांच ठो चश्मा हो गया मोर कर, बिक्कट अकन। एक ठो भाई ले, एक ठो दिखा। यार। रानी जी कहा थी ना, ज्यादा हो गई माँ के। तो आज मस्त खाना में मैं सूखा वाला चिकन बनवाए हूँ। अब ये दाल, अब ये मस्त सूखा, थोड़ा अउ देन सब्जी, हाँ। एक आध का, हाँ, मजा आ जी। ऐसे सूखा सूखा खाओ, ये देह निकल जाथे, कूलर ह चलत त पूरा हवा मुड़ा जावत बार बार। स्टेपलर नहीं ना, ये ऊपर से बिछाए बर रहिथे, धो तो कहीं नहीं बनही सुखावत।